ननदो बोलो काहे खातिर फोन कैलो, की बात होले? आहिर टोलिया गेलियै भौजी। आहिर टोला गेलो, कखने गेलो, कब गेलो है आहिर टोला जी? ए भौजी होलिया में। अच्छा होलिया में गेलो तो की होले आय? आहिरा डाल आहिरा डाल दलके, की आहिरा डाल दलके? कई रंगवा हम की कहलो रंगवा डाल दलके, कहाँ रंगवा डाल दलके तोहर? टोलिया में। आहिरा सब दोगला होबे करो है कि अचार बताबो की करके तोरा साथ? टाइट जो बनना हमर टाइट जवानवा तोर की होले आय? आइले लहटा करे। अच्छा तोहर जवानवा लटक गेले, आरो कुछ करो है वो की? देखी के मौका छौड़ा अच्छा छोड़ा मौका देके तोरा के की कैल के आय बताबो? कई बाटा करे। अच्छा छोड़ा तोरा के पटक दल के, आरो कुछ खेल के की? इस दिल कई गलिया छौड़ा कि गलिया सब छोड़ा में मिस दल के, कहाँ हलो जिस गलिया सब छोड़ा मिस दल के तोहर? कोलिया में। अच्छा कोलिया में सब छोड़ा कैल के तो चिलेलो और नहीं तो? के तनो चिलैली आइता। अच्छा उतना तो चिलेलो तो जा कोई नहीं हले, कोई नहीं बचल को जा? कोई ना बचैला कई। अच्छा कोई नहीं बचल के तो फिर वो की कैल को तोरा सा? नाने पिचकारी से नाने पिचकारी से की कैल के? दाम मोदा दांगल के। अच्छा तोहर गोदाम रंग दल के, अच्छा की करबो जाल दाई से बात। अमित आशिक और पीयूष के भेजली तो कहाँ गलो? अमित आशिक पीयूष आइलै टोलिया में। अगर ये होली वीडियो आप लोग को अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद, फिर मिलेंगे अगले वीडियो के साथ।